सूरजपुर के ब्लॉक मुख्यालय भैयाथान के स्थानीय मंगल भवन म महिला अउ बाल विकास के महत्ती योजना मुख्यमंत्री कन्या विवाह के तहत 64 जोड़ा वर वधु परिणय सूत्र म बंधिन, जेमा उड़गी ब्लॉक के 21 अउ भैयाथान के 41 जोड़ा शामिल रहिन। ये सामूहिक विवाह कार्यक्रम के मुख्य अतिथि भटगांव विधायक अउ संसदीय सचिव पारसनाथ राजवाड़े अउ विशिष्ट अतिथि जिला कांग्रेस अध्यक्ष भगवती राजवाड़े, अध्यक्षता दुर्गा संतोष सारथी, सभापति महिला बाल विकास ह नव जोड़ा ल आशीर्वाद दिहिस। सबो नव दंपत्ति के सुखद वैवाहिक जीवन के कामना करत उनकर ऊपर फूल वर्षा कर बधाई दिहिन। सामूहिक विवाह हुआ मुख्यमंत्री कन्या विवाह के अंतर्गत। इसमें उड़गी के 21 जोड़े, भैयाथान के 43 जोड़े, इस तरह से 64 जोड़े का विवाह हुआ। और ये सबसे अच्छी बात देखने को ये मिला कि जनप्रतिनिधिगण, चाहे वो ग्राम पंचायत के हों, चाहे वो जनपद के हों, समस्त लोग यहाँ उपस्थित रहे और अच्छे माहौल में यह शादी हुआ। और एक ऐसा जोड़ी भी शादी किया जिसमें विकलांगता। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।